हम ही बनाए हन, हम ही पियाबोन। राम के मानने वाला, राम के आदर्श में चलने वाला, राम राज्य स्थापित करने वाला दारू राज्य स्थापित करत हे। नोनी मन ला, मतलब माई लोगिन मन ला, बार में मुफ्त में शराब परोसे जाही। राम राज में दूध मिले, कृष्ण राज में घी, विष्णु राज में दारू मिलत हे, रेस्टोरेंट में पी। विश्व में नहीं होही, तेकर पाय के अब विश्व में नंबर 1 बनाए के ही तो नदिया बोहावत रहिस, अब बाढ़ आने वाला है। संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के सरकार हा अभी दारू के नदी बोहावत है। अभी नया खबर आए हे कि भोजनालय में तको अब दारू मिलही। इही विषय में हमन ह चर्चा करे बर आहन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अजय भैया ले अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष अमित बघेल भैया जी से। जय जोहार भैया हो। जोहार छत्तीसगढ़। मोर सवाल ये है कि अभी जो छत्तीसगढ़ सरकार नया नियम निकाले है, जो कि अभी भोजनालय में तको दारू मिलही, अउ ऑलरेडी हमन छत्तीसगढ़ ह पूरा कंट्री वाइज, पूरा देश वाइज हमन अगर बात करन, त हमर छत्तीसगढ़ ह सबसे टॉप में है, जो कि सबसे ज़्यादा शराब खपत करे बर। फिर भी अइसन जो नियम निकालत हे, त भाजपा के अइसन नियम निकाले बर आप मन का कहू? हम ही बनाए हन, हम ही पियाबोन, ये एजेंडा में काम करत हे भारतीय जनता पार्टी ह। अउ भूपेश बघेल ला तो बहुत बोला है कि गंगा जल छू के तैं हा किरिया खाए रहेस, किरिया खाए रहेस, खाए रहिस किरिया तो बोलिस। अब जब छत्तीसगढ़ के जनता देखिस कि भारतीय जनता पार्टी इतना भूपेश बघेल ला टारगेट करत हे शराब के नाम से, तो हो सकत हे कि भारतीय जनता पार्टी शराब ला बंद करही। ये भोरहा में छत्तीसगढ़िया मन फिर से भारतीय जनता पार्टी ला जिता के लाने हे। अउ ये हा, मतलब, पहली तो नदिया बोहावत रहिस, अब बाढ़ आने वाला है। जैसे सुनाई में आथे, मैं बहुत ज़्यादा अभी एमे कंफर्म नहीं हूँ कि वो भोजनालय में, रेस्टोरेंट में अउ ढाबा मन में, ढाबा मन में तो खैर शराब खुलेआम बिकत हे, काकरो रोक टोक नहीं है। जेन बियर बार में बिकत हे, तेन तो बिकतेच, वो तो लाइसेंस ही है। लेकिन आप शहर के कोई भी ढाबा में चल दो, आप ला वहाँ शराब के इंतजाम बड़े आराम से हो जाही। ये स्थिति है, कोई प्रतिबंध नहीं है। एक हिसाब से बिन घोषणा किए ही वो चलत रहिस। अब जेन सुनाई में आवत हे कि भोजनालय, रेस्टोरेंट में शराब पियाए जाही, तो एकर ले बड़े दुर्भाग्य छत्तीसगढ़िया मन के नहीं हो सके। अभी भी छत्तीसगढ़ शराब में नंबर 1 है देश में। मोला लगथे विश्व में नहीं होही, तेकर पाय के अब विश्व में नंबर 1 बनाए के एक काम ला हमर विष्णुदेव सरकार ह करने वाला है। राम राज में दूध मिले, कृष्ण राज में घी, विष्णु राज में दारू मिलत हे, रेस्टोरेंट में पी। ये कंडीशन, ये स्थिति, ये मतलब छत्तीसगढ़िया मन के दुर्भाग्य हमर भारतीय जनता पार्टी के साथ जुड़े हन, जेन शराब के अब घरों घर तो होवत रहिस हे, अब रेस्टोरेंट में। अच्छा, एक खबर अउ मैं अब पढ़े रहे हूँ सोशल मीडिया में, पेपर कटिंग में, कि नोनी मन ला, मतलब माई लोगिन मन ला, बार में मुफ्त में शराब परोसे जाही, ऐसे भी एक न्यूज़ आए रहिस हे। हाँ। बिलासपुर के ये न्यूज़ है। तो ये मतलब समझ में नहीं आथे, राम के मानने वाला, राम के आदर्श में चलने वाला, राम राज्य स्थापित करने वाला दारू राज्य स्थापित करत हे। मैं आपके चैनल के माध्यम से माननीय मुख्यमंत्री जी से पूछना चाहत हूँ कि अगर आपके घर के बेटी, आपके घर के महतारी, आपके घर के पत्नी शराब पीही तो आप ला अच्छा लगही? आपके बेटा खुलेआम रेस्टोरेंट में शराब पीही तो आपके कुल के नाम के गौरव होही? मैं ये आपके चैनल के माध्यम से माननीय मुख्यमंत्री जी से पूछना चाहत हूँ, पूछना चाहत हूँ विजय शर्मा जी से, पूछना चाहत हूँ अरुण साव जी से, का आप मन अपन घर में अइसने खुलेआम शराब पीथव अउ पियाथव, जेन अब छत्तीसगढ़ ला बर्बाद करे बर ये नीति लागू करत हो? जोरदार विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना शराब के करही। अगर ऐसे होही तो हमन रोड में आके जेल जाबोन, कोई दिक्कत नहीं है। काबर जब हम शराब के विरोध करबोन तो हमन ला सरकारी काम में बाधा के धारा लगा के अंदर करही, करतेच हे, कई घना हो गए जेल जावत, अउ जाबोन। लेकिन छत्तीसगढ़िया मन के हित के रक्षा करे के हमन किरिया खाएन, वो बुता ला हमन करत रहिबोन।